ओम शांति। हाणे असां बाबा खे यादि कंदासीं। मां आत्मा विपरीत हिस्से में वेठी आहियां। निराकार रूप में बाबा खे यादि करे मन में कोई भी ॻाल्हि हुजे बाबा खे ॿुधाए छॾो। आत्मा पंहिंजे बाप परमात्मा खे सभु मन जी ॻाल्हि ॿुधाए थी। ओम शांति। अॼु मिठा मिठा श्री बाबा ब्रह्मा जे तन द्वारा सुनता मिठे मिठे ॿार निराकार श्री भगवान बाबा चईंदो आहे कि मां हिन सृष्टि ते आयो आहियां त आत्माउनि जे लाइ। परमात्मा हिन सृष्टि ते छो आयो आहे? असां आत्माउनि खे वरतो ॾियण। परमात्मा सृष्टि ते अची करे असांखे कहिड़ो वरतो ॾींदो आहे? स्वर्ग जो वरतो। भगवान हिन सृष्टि ते अची करे स्वर्ग जी स्थापना कई। स्वर्ग जी भई कोई कुछ ठाहींदो त उनखे यूज करण वारा भी खपनि। हुनमें अगर कोई घर ठाहींदो त हुनमें रहण वारा भी खपनि। कोई चीज ठाहींदो त हुनखे यूज करण वारा भी खपनि न। ते भगवान भी हिन सृष्टि ते हाणे अची करे नई दुनिया थो ठाहे। त भगवान चए थो हाणे मां नई दुनिया त ठाहियां थो, लेकिन हुनमें रहण वारे अहिड़ा लाइक़ हुजणा खपनि ॿार। भई भगवान सुख जी दुनिया थो ठाहे। ऐं अगरि असां हाणे त असांजी आदत थी वई आहे न मनुष्य आत्मा जी। भले पंहिंजे जीवन में दुख न हूंदो, कहिड़े भी प्रकार जो दुख न हूंदो, त भी माण्हू हर हिक ॻाल्हि में दुखी था थियनि। खुद जो दुख न था, ॿियनि जो दुख खणी करे वेठा आहिनि। त भगवान भी अची करे ॾिसे थो भई मां त हिते स्वर्ग जी सुख जी दुनिया ठाहिण आयो आहियां। हिन मनुष्य आत्माउनि जी त आदत थी वई आहे। असां मनुष्य आत्माउनि जी आदत थी वई आहे दुखी थियण जी। आदत थी वई आहे कीअं न कंहिं रीति सां खुद जी आत्मा खे असां दुखी ॾींदा रहंदा आहियूं। खुद जी या ॿिए जी, ॿियनि खे भी दुख था ॾियनि न माण्हू। जाने अनजाने मनुष्य आत्मा ॿियनि खे खुद खे दुख ॾेई थी। चए मां त दुखी आत्मा आहियां। त बाबा अची करे हाणे चए थो मां सुख जी दुनिया ठाहियां। उनमें भी तव्हां सुख जी चीजुनि सां भी तव्हां दुख ई अनुभव करो। तव्हांजी जंहिंजी आदत हूंदी आहे उनखे केतिरो भी सुठो ॾियो, केतिरो भी उनखे मिली वञे त भी उनखे तृप्ति न थींदी आहे, त भी उहो हुन सां ख़ुशि न थींदो आहे, त भी हुन सां उनखे सुख न मिलंदो आहे। कंहिं माण्हू खे अगरि परेशान थियण जी आदत थींदी आहे न त उहो कीअं न कीअं करे खुद खे परेशान ई कंदो रहंदो। भले सभु फैसिलिटीज हूंदसि हुनखे, सभु कुझु प्राप्त हूंदो, लेकिन आत्मा खे वो आदत ही ना आहे न। भई आत्मा खे आदत ही ना आहे कि भई मां सुखी रहां। जे आत्मा खे आदत हूंदी आहे न कि भई मूंखे त सुख में रहणो आहे, चाहे मूं वटि चीजूं हुजनि न हुजनि, मूं वटि संबंधी हुजनि न हुजनि, मूं वटि कोई चीज हुजे न हुजे, पर मूंखे जेकी चीजूं आहिनि, जेका संबंधी आहिनि, जो कुझु आहे हुनमें मूंखे सुख ई अनुभव करणो। त उहो आत्मा ॾिसो कहिड़ी भी चीज यूज कंदी, कुछ भी कीअं भी करे सुख अनुभव करे पंहिंजे जीवन में हलंदी। इन करे भगवान अची करे हाणे असांखे सुख जो वरतो ॾियण आयो आहे। हुन बाबा चए थो मां दुनिया त ठाहियां, हाणे ई त मां ठाहे सघंदो, लेकिन तव्हांखे परमात्मा असांखे ज्ञान ॾेई करे असांखे पुरुषार्थ महिनत कराए असांखे पहिरियों हर हिक चीज सां सुख कीअं अनुभव थिए वो सिखाए थो भगवान। असां में हर हिक चीज मां, हर हिक संबंधी मां सुख अनुभव करो, वो गुण थो भरे। त बाबा चए थो कि हाणे सुधा सुख स्वरूप पंहिंजे जीवन में सुधा असांजो उद्देश्य छा रहे कि मुंहिंजे जीवन में मूंखे सुधा सुखी रहणो आहे, ख़ुशि रहणो आहे, शांत रहणो आहे। माण्हू चईंदा आहिनि फलाणे जे कारण मां अशांत थियमि, फलाणे जे कारण मां दुखी थियमि, फलाणे जे करे बहाना ठाहींदा रहनि। ये बहानेबाज़ी थी न।
हिन ईअं कई न त मूंखे क्रोध आयो, हिन ईअं कई त मां ईअं चयो, फलाने जे कारण, फलानी जे कारण, या कॾहिं चईंदा बारिश पइजी वई, कॾहिं चईंदा उस हेॾी हुई, या प्रकृति जे मथां उनजे कारण कोई न कोई बहाना ठाहींदा रहंदा। उस हेॾी आहे न, गर्मी हेॾी आहे, इन करे मां बीमार थी हुयमि, इन करे मां दुखी आहियां, परेशान आहियां, मुंहिंजे जीवन में न बीमारी जे कारण दुख आहे। कोई बहाना ठाहे अॼु न रोज कुछ न कुछ ॻाल्हि थींदी सही, लेकिन असां अगर उद्देश्य रखूं गर्मी सर्दी न मौसमनि खां बचण जा भी ॾाढा तरीक़ा आहिनि, हिननि में भी असां कि पंहिंजे शरीर खे कीअं रखणो, अगर ये सम्झ असां में हूंदी त मौसम कहिड़ो भी हुजे असां तो सदा सुख ख़ुशी में आहियूं, माण्हू कहिड़ा भी हुजनि, असांखे उन्हनि सां निभाइण, उन्हनि सां पंहिंजो संस्कार मिलाए करे, पंहिंजी सोच उन्हनि सां मिलाए करे अगर हलण जो तरीक़ो अची वियो न, जहिड़ो जीअं आहे उन सां हलण जो तरीक़ो अची वियो, भई असां पंहिंजो उद्देश्य ठीक रखूं, भई मूंखे सुख शांति ऐं ख़ुशी खपे जीवन में। हर केरु मूंखे दुख ॾे थो, कंहिंजे कारण मूंखे दुख परेशानी अचण वारी आहे, ईंदी आहे, त हुनजो भी असां सोल्यूशन कढी सघंदा आहियूं न। जीअं गर्मी थिए थी त माण्हू एसियुनि जो सोल्यूशन कढी रखे अथनि, सर्दी अचे थी त गीज़र, गरम पाणी ऐं कंबल आदि अहिड़ा सभु तरीक़ा शरीर खे सुविधा ॾियण जो तरीक़ा ढूंढे रखे था। पर कंहिं माण्हू जे कारण, कंहिं माण्हू जे स्वभाव संस्कार जे कारण रोज रोज मूंखे क्रोध थो अचे, परेशानी थी थिए, दुख थो थिए, कंहिं न कंहिं ॻाल्हि जे कारण, मनुष्य आत्मा जे कारण, उनजा तरीक़ा नथो ढूंढे। रोज रोज सेम प्रॉब्लम जे कारण माण्हू दुखी थो थिए, परेशान थो थिए, उनजो उपाय छा आहे? उनजो उपाय चईंदा ठीकु आहे असां मरी था वञूं या अलॻि था रहूं या अलाए छा छा तरीक़ा कढूं था। हुनजो तरीक़ा शांति सां कढो, कोई ना कोई तरीक़ो तव्हांखे जरूर मिलंदो। बाबा खे, परमात्मा खे यादि करे अगर तव्हां जीवन में ये उद्देश्य की बाबा भगवान हाणे मां सदा सुखी शांत ऐं ख़ुशि रहींदमि, त उहो तरीक़ा ढूंढो। रोज रात जो ख़ुदि खे जांचो कि अॼु मां मुंहिंजे जीवन में दुख आयो त कंहिं कारण आयो, शांति आई त कंहिं कारण आई, ख़ुशी गायब थी त कंहिं कारण थी, पोइ हुनजो निवारण सोचो। हर कारण जो निवारण थींदो आहे ताकि ॿिए समय उहो ॻाल्हि अचे, उहो व्यक्ति अचे त हुनजे कारण मां परेशान न थियां, दुखी न थियां, मुंहिंजी ख़ुशी गायब न थिए। भई अहिड़ो तरीक़ो ढूंढो भई मां भी ख़ुशि, उहो भी ख़ुशि। त बाबा थींदो हिन में इहा आहे कि जहिड़े सां युक्ति सां हुन रीति हलो, ईअं न कोई माण्हू ग़लति चए त हुन रीति ग़लति हलो, न तरीक़े सां हलो न, ॿिए सां ग़लति भी न करो, लड़ाई झगड़ो भी न थिए, मूड ऑफ भी न थिए, ऐं उहो भी शांत, मां भी शांत, तरीक़ो ढूंढो। ये उपाय कंदो न, सोचदो न, परमात्मा जेको ज्ञान ॾे थो हुनजे बारे उनखे मनन चिंतन कंदो न, तरीक़ा जरूर निकिरंदा। ॾिसो साइंस वारनि खे तरीक़ा निकिता आहिनि न, साइंस वारा छा कंदा रहंदा आहिनि, ॾिसंदा आहिनि भई दुनिया में माण्हुनि खे कंहिं कारण प्रॉब्लम आहे त उहो हुनजा तरीक़ा ढूंढदा रहंदा आहिनि। तव्हां भी पंहिंजे जीवन में तरीक़ा सोचो न, फालतू फालतू ॻाल्हियूं सोचो, हुन खां त तरीक़ा सोचो भई मूंखे सदा सुख शांति ख़ुशी में रहणो, हुनजो उपाय छा आहे। त ये अगर तरीक़ा सोचतासीं न असांखे, त असांखे जरूर कुछ न कुछ उपाय मिलंदो। ये न सोचो साम्हूं वारो बदिले, साम्हूं वारो करे त ठीकु आहे, न बाबा चए थो हिन में भी दाता बणो। अगर कंहिंखे असांखे कोई चीज जी कमी ॾेखारण में ईंदी त असां हुनखे अगर असां ॾेई सघंदा आहियूं त ॾींदा आहियूं। दाता ठही करे माण्हू पैसा ॾींदा, कपिड़ा ॾींदा, कुछ न कुछ ॾींदा, पर बाबा चए थो ये दाता बन त अहिड़ा माण्हू त ॾाढो कुछ करण लाइ दुनिया में आहिनि, इहे सभु चीजूं बाटण लाइ। लेकिन हाणे तव्हांखे दातापन कीअं ठहिणो, भई अगर कंहिंजे कारण असांजे जीवन में परेशानी दुख अचे थो त मां ई परमात्मा खे यादि करे हुनखे भी शक्ति ॾियां, हुनखे भी गुणनि जो दान ॾियां, खुद भी शक्ति ऐं गुण
परमात्मा का वठा इहो दान दे, ताकि वो आत्मा भी जो रोज रोज असांखे परेशानी ॾिए थी वो भी पंहिंजे उन स्वभाव संस्कार खां मुक्त थी वञे, असां में भी जो कमी आहे असां भी मुक्त थी वञे। ये गुण, शक्तियों, स्नेह, इन्हनि जो दान ॾियो। सदा चेक करो असांजे जीवन में असां अगरि तव्हांजो कंहिंजो भी स्नेह व्यवहार तव्हांजो कंहिंसां नथो ठहे, स्नेह नथो ठहे, थींदो न कंहिं स्नेह, तो उनजो कारण परमात्मा ॿुधाए थो कि तव्हांजी सोच ऐं तव्हांजो संस्कार उन सां मिलनि नथा। त ईअं थींदो न, अगरि ॿिनि ॼणनि जो संस्कार न मिलनि, ॿिनि ॼणनि जी सोच न मिले त उन्हनि जे ॿिन्हिनि में स्नेह न हूंदो। त तव्हां उल्टो सुठो न सोची करे संबंधन खे सुधारण लाइ असां स्नेह जो दान भी करे सघूं। भई मां परमात्मा खे यादि करे मां संकल्प करा कि मूं मुंहिंजे आत्मा में परमात्मा स्नेह जो गुण भरे थो, मूं में इहो गुण भरे थो, ताकि मां सभिनि सां स्नेह जे स्वरूप में टिकी करे सभिनि सां संबंध निभायां ऐं उनखे भी स्नेह जो दान ॾियां। ये संकल्प कंदा न, मां स्नेही आत्मा आहियां, मां मास्टर स्नेह जो सागर आहियां, मां सभिनि सां स्नेह व्यवहार रखण वारी आत्मा आहियां, त उहे स्नेह जो गुण असांजी आत्मा में भरजंदो वेंदो, पोइ धीरे धीरे असां में वो परिवर्तन ईंदो वेंदो। ऐं तव्हां सोचे भी सघंदा आहियो भई इनजो अहिड़ो संस्कार आहे, मुंहिंजो अहिड़ो संस्कार आहे, इनजे कारण असांजी नथी ठहे, त चलो ठीकु आहे, मां ई थोरो पंहिंजे संस्कारनि खे थोरो हेठि थी वञा, संस्कारनि जे मर्यादनि में रहणो आहे, ये ना उनजो संस्कार बुरा आहिनि त असां भी बुरा करे उनजे सां गॾु स्नेह व्यवहार रखंदा आहियूं। उल्टे रूप में न करणो आहे, छोटे रूप में, भई ठीकु आहे ये ईअं आहे, ईअं थी करे कोई ॻाल्हि कोन्हे, मां थोरो सो खुद खे मां ई हेठि थी वञा, लेकिन मर्यादाउनि में रही करे, ताकि असांजे ॿिन्हिनि जे विच में स्नेह संबंध ठहियल हुजे। भले का ॿियो कोई संबंध ॻाल्हायो न, ॿियो कोई रसम, ॿियो कंहिंमें उहो न अचो हिक ॿिए सां, लेकिन कॾहिं भी कोई कमु पए, कॾहिं भी कोई ॻाल्हि थी वञे त हा भई थोरो सो स्नेह हुजणो खपे, भई मिलऊं, हा हा न न, थोरो सो पुछऊं, बस इन रीति। त बाबा चए थो इन रीति अगरि असां जहिड़े सां जहिड़ो, अगरि कोई माण्हू टेढ़ो आहे असां भी टेढ़ा थी वञूं त पोइ मिलन न थींदो न। पोइ ईअं भले तव्हांजो सभिनि सां स्नेह व्यवहार ईंदो, पर तव्हां चईंदो मुंहिंजी हिन सां न ठहींदी आहे, त उहो दाग लॻी वियो न। बाबा ईअं नथो चए तव्हां हुननि सां पूरो संबंध ई निभायो, मतलब थोरो सो एतिरो असां ॻाल्हायूं कि कॾहिं भी कमु थो पए, कंहिंजे साम्हूं भी असां मिलऊं त असांजो हिक ॿिए खे ॾिसूं त उहो पुराणी दुख जी अहिड़ी वहिड़ी ॻाल्हियूं यादि न अचनि, हिकु स्नेह संबंध हुजे हिक ॿिए में, त उहो असांखे हाणे करणो आहे। असांखे बाबा चए थो ॿियनि खे गुणनि जो, शांति जो, कंहिंमें भी कोई कमी ॾेखारण में ॾिए थी न तव्हांखे, भई इहा आत्मा ज्यादा क्रोध कंदी आहे, ज्यादा अशांत आहे, ज्यादा दुखी आहे, ज्यादा हिनजो संस्कार सुठा न आहिनि, त परमात्मा खे यादि करे हुनखे उहो दान ॾे कि बाबा हिनखे भी शांति ॾियो, सुख ॾियो, हिनजी बीमारी ठीक करे छॾो, बाबा हिन आत्मा खे शक्ति ॾियो ताकि पंहिंजे शरीर जी बीमारी सां, कर्म भोग सां मुक्त थी वञे। बाबा हिन में ये संस्कार आहे, बाबा हिन आत्मा जे संस्कार, बुरो संस्कार खत्म थी वञे। ये मन ई मन में तव्हां ॿियनि जे लाइ सुठो सोचो न, त इहो घर वेठे वेठे तव्हांजे सोचण सां गॾु दान था करो, ऐं इहे सभिनि खां वॾो दान आहे। गुप्त गुप्त न, गुप्त था करो न, असां कंहिंजे लाइ सुठो सोचूं था, भई माण्हू चईंदा मां हुन लाइ सुठो सोचियो, ॾिस हुनजो इहो थी वियो, मां हुनजे लाइ अरदासियूं कराई, इहो करायो, उहो करायो, ॾिस थी वियो सुठो, लेकिन इहो दिखावो थी वियो न, तव्हांजी माण्हू तारीफ़ कंदा त उहो हुतां जो कटिजी वेंदो। लेकिन गुप्त दान करणो आहे, कीअं? परमात्मा खे यादि करे, जंहिंमें जो अवगुण आहे, जंहिंमें जो कमी आहे, जंहिंखे जो दुख आहे, उनजे लाइ मन ई मन में उन माण्हू सोचदा आहिनि कि केॾो दुख आहे, हीअ केॾी बीमार आहे, हीअ ईअं आहे, हिनजी केॾो बुरो संस्कार अथसि, न केॾी गंदी आदत अथसि,
इन चयण में समय वेस्ट था करो। जेका सुठो त ॾिसो था हुनमें गंदी आदत आहे, गंदो संस्कार आहे, त जेका सुठो त तव्हां मन में परमात्मा खे यादि करे हुनखे सुठो संस्कार दान ॾियो न, हुन आत्मा खे शक्ति ॾियो ताकि वो पंहिंजी आदतुनि खां बिगड़ी हुई आदतुनि खे छॾे सके। छॾे नथी सघे न उहा, तॾहिं त दिन प्रतिदिन आदत बिगड़ती थी वञे। त बाबू चए थो कंहिंमें बि कमी कमजोरी नज़र अचे थी त हुनखे मन में बि न वीचार करो, मुख सां बि न चओ, मूंखे यादि करे हुनजी कमी कमजोरी ख़त्म करण लाइ हुन आत्मा खे शक्ति जो दान ॾियो। ही सभिनि खां वॾो दान। ॿियो बाबा चईंदो आहे, माण्हू चईंदा त आहिनि असां इहो त्याग कयो, इहो कयो, परमात्मा चईंदो आहे सभिनि खां वॾो त्याग कहिड़ो थींदो? हिनजी अवगुणनि खे न ॾिसण जो त्याग। हा भई हिन में ये बुराई आहे, ये अहिड़ो आहे। अॼुकल्ह माण्हू वेहनि था, अगरि कोई अहिड़ी ॻाल्हियूं न करे न, कोई सुठी सुठी ॻाल्हियूं करे त उन्हनि वटि उन्हनि खे वेहण ई पसंदि न कंदा। ये ॾिस अलाए कहिड़ी कहिड़ी ॻाल्हियूं थी करे, टेस्ट मज़ो ई न ईंदो उन्हनि खे। जेका माण्हू हेॾा होॾा जी ग्लानी कंदा न, उन्हनि वटि ज्यादा पसंदि कंदा आहिनि वेहण। ॾिसो माण्हुनि खे सुठी रोटी सुठी नथी लॻे, अॼुकल्ह जेका बि पैकेट वारा चीजूं खाइण पीअण लॻी, जहिड़ी सोच आहे ओड़ा ई खाइण पीअण बि थी वियो आहे न। भई अगरि कोई ताज़ो ताज़ो फ्रूट खाराए त हुननि खे सुठो नथो लॻे। शुद्ध घी जी हाल, हिते त शुद्ध घी मिले नथो दुनिया में, त बि हिन दुनिया जे हिसाब सां कोई सुठी रीति माण्हू खे रोटी ठाहे ॾे त ताज़ी उन्हनि खे मज़ो न ईंदो। कुछ न कुछ चटपटो मिलावट या जीअं माण्हू खाईंदा आहिनि ये पिज़्ज़ा बर्गर, ये सब चीजूं उन्हनि खे सुठी लॻंदियूं आहिनि। जेके शरीर खे तंदुरुस्त करण वारी चीजूं मनुष्य खे पसंदि आहे। कोई आत्मा खे सदा शुद्ध शक्तिशाली ठाहिण वारी जेकी ॻाल्हियूं भॻवान जेका बि सुठा माण्हू ॿुधाईंदा आहिनि न, उहो ॿुधदे बि यादि न रहंदो आहे। अॼु कोई मूवी ॾिसी अचण खां पोइ हुन पूरी स्टोरी हिक ॿिए खे ॿुधाईंदा। उहे 1 घंटो माण्हू सत्संग कीर्तन ॿुधी थो अचे, भई छा ॿुधाइनि, अलाए छा ॿुधाइनि, यादि ई न ईंदो। ॿाहिरि निकिरंदे ई उहो फालतू ॻाल्हियूं, थोड़ी बहुत यादि बि हूंदियूं त ॿुधाईंदा, लेकिन कर्मनि में न ईंदियूं। फलाने टीवी सीरियल में फलाने मूवी में हुन अहिड़ा कपिड़ा पातई या फैशन कई, वो अची करे पंहिंजे शरीर जे मथां लेपा पोती ओड़ा कपिड़ा वठंदा, ओड़ी स्टाइल कंदा, ॾिस उहो ईअं थी करे न, मां बि ईअं थी करां। लेकिन तव्हां जेकी सुठी ॻाल्हियूं ॿुधो था उहो कर्मनि में नथा लायो, उहो आत्मा में शक्ति न आहे। बसि ॿुधण लाइ कन रस, हिनखे चइबो कन रस, कन में सुठी थी लॻनि, या कई थोड़ो बहुत मुख सां ॿुधाए बि छॾंदा, हा हिननि ईअं चए, लेकिन कर्मनि में न लाईंदा। पंहिंजी सोच ओड़ी न ठाहे सघंदा आहिनि आत्मा जूं, पंहिंजे बोल ओड़ा न ठाहे सघंदा आहिनि, पंहिंजी दृष्टि वृत्ति पंहिंजी चाल चलन न अनुसार बदिली नथा करे सघनि। पोइ परिस्थिति में हलचल में था अचनि। माण्हू चवनि था एॾो तव्हां भॻवान खे पूजो था त बि ॾिसो तव्हां हलचल में अची वियो न। बाबा चए थो छो जे आत्मा खे, आत्मा जो संस्कार ई थी न, इन करे आत्मा खे शक्ति खपे, गुण खपे। त पैसा आदि चीजूं आदि दान करण सां त तव्हां रोज अगरि 1 मिंट 2 मिंट बि, या जॾहिं बि कंहिंजी कोई कमी कमजोरी या दुख जी ॻाल्हि ॿुधी, घणी देर लॻंदी सोचण में, परमात्मा खे यादि करे, परमात्मा खे हुन समय ही परमात्मा खे यादि करे ऐं मन ई मन में हुन आत्मा जे लाइ सुठो सोचो। ये असांजो सुठो सोचण ई दान, ये असांजो सुठो सोचण ई हुनखे तव्हां कुझु न कुझु सहयोग था ॾियो, कुझु मदद था ॾियो। त हिन समय ये ज़रूरी है सभिनि जी हिन रीति मदद करणु। और सदा ये यादि रखो कि मां आत्मा आहियां, मुंहिंजो परमात्मा। जहिड़ी कान हूंदा न, मां ईअं कयो, मां ईअं कयो, मां अहिड़ी, मुंहिंजो अहिड़ो, मुंहिंजा ॿार सुठा, मूं वटि मुंहिंजी चीजूं सुठियूं। ये मां जॾहिं बि चओ था न, त मां चयो मां आत्मा ईअं ईअं कयो, मन में यादि हुजे।
भई मां सां जोड़ी कम कयो, मां केर, मां आत्मा सां जोड़ी कम कयो, मां आत्मा इनखे ईअं चयो, मां आत्मा हीअ ॻाल्हि ॿुधी, आपे तव्हांजो देह अहंकार खत्म थींदो, आत्मा शब्द ईंदी, छोकी आत्मा सां गॾु परमात्मा जी यादि ज़रूर ईंदी। ऐं मुंहिंजो बाबा, इहे सभु मुंहिंजी देह, मुंहिंजा देह जो संबंध, पदार्थ, वस्तु, वैभव सभु परमात्मा जा आहिनि। जॾहिं बि कंहिंखे चओ था मुंहिंजो इहो, त मुंहिंजे सां गॾु असांखे मन में यादि हुजे मुंहिंजो बाबा आहे, इहे सभु बाबा जी चीजें आहिनि। भले उन्हनि खे न चओ, लेकिन मन में यादि रहे। इन सां छा थींदो, असांखे मुंहिंजे चइण में कॾहिं मोह न थींदो, कॾहिं अहंकार न ईंदो, मुंहिंजा वार एॾा सुठा, मुंहिंजो घर एॾो सुठो, मुंहिंजी चीजें एॾी सुठियूं, मुंहिंजी देह एॾी सुठी, न, ये अहंकार खत्म थी वेंदो ऐं मोह बि खत्म थी वेंदो। सिर्फ़ ये मां आत्मा ऐं मुंहिंजो बाबा मतलब परमात्मा बाप। बाक़ी माण्हू चईंदा बि आहिनि मुंहिंजो त हिकु भगवान या कृष्ण या बाक़ी न कोई, लेकिन प्रैक्टिकल में न लाईंदा आहिनि। हुनजे लाइ परमात्मा शक्ति ईंदो आहे। तव्हां ख़ुदि खे आत्मा सम्झी करे परमात्मा खे यादि करे ईअं चईंदव न, त ॾिसो आपे ई तव्हांजी आत्मा, तव्हां निरंकारीपन अची वेंदो, आपे ई तव्हांजो ममत्व सभिनि मां निकिरी वेंदो। ममत्व निकिरण मतलब सभिनि सां सर्व सां संबंध निभाईंदे हुए, सभु चीजूं यूज कंदे हुए बि उन्हनि सां मोह न थींदो। कंहिं चीज सां तव्हांखे ॾाढो अगरि मोह हूंदो आहे त हुनजे टुटण सां दुख थींदो। त अगरि मां आत्मा मुंहिंजो बाबा ऐं इहा चीज बि बाबा जी हुई, उहा चीज टुटे पई न, पोइ तव्हांखे दुख न थींदो हुनजी ॻाल्हि। त अगरि दुख सां मुक्त थियण चाहींदा आहियो, निर्मोही थियण चाहींदा आहियो, निरंकारीपन तव्हांजे जीवन में तव्हांखे खपे, त सदा ये ॻाल्हि बाबा जी असांखे यादि करणी आहे ऐं प्रैक्टिकल में लाइणी आहे। मां आत्मा आहियां, मुंहिंजो बाबा आहे। छा मिठी मिठी स्किल जे ॿारनि टुकी माता पिता बाप दादा जो यादि प्यार ऐं गुड मॉर्निंग रूहानी बाप जी। असां सभिनि रूहानी ॿारनि खे नमस्ते। तव्हांजी बि रूहानी माता पिता बाप दादा खे यादि प्यार गुड मॉर्निंग और नमस्ते। वरदान आहे, बहानेबाज़ी जे खेल खे समाप्त करण वारा मास्टर दातापन जा सुमानदारी। बाबा चईंदा आहिनि कि जे ॿारनि खे बहानेबाज़ी जो खेल ईंदो न, उहे चईंदा आहिनि ईअं न थिया उअं न थिया त सभु सुठो थी वञे, मां ईअं करां उअं करायां, हिन ईअं कई, ॻाल्हि ई अहिड़ी थी वई। ये सभु बहानेबाज़ी जी भाषा आहे। त बाबा चए थो अहिड़ी बहानेबाज़ी जी भाषा खे हाणे ख़तम करो कि भई मूंखे त सदा सुख शांति ख़ुशी में रहणो आहे। कहिड़ी बि परिस्थिति अचे, माण्हू कुझु बि करे, ॻाल्हि कहिड़ी बि अचे, मूंखे त हुनखे परमात्मा खे यादि करे पार करे, हुनखे ॾेई करे, हुनजे सहयोग सां ॻाल्हि खे पार करे सदा सुख शांति ऐं ख़ुशी में रहणो आहे। बाबा चए थो ॿियनि खे कई ॿार चईंदा आहिनि कि ॿिया मूंखे सहयोग ॾियनि त मां सदा ख़ुशि रहां। इहे रोज़ रोज़ अहिड़ी किटपिट कंदा आहिनि न त मूंखे मुंहिंजी ख़ुशी गायब थी वेंदी आहे। बाबा चए थो न, इहे त अॼु हिकु ॻाल्हि ख़तम थींदी, कल्ह ॿी शुरू थी वेंदी। अॼु तव्हांजो शरीर ठीक थी वेंदो, कल्ह माण्हू शुरू थी वेंदा, कल्ह माण्हू शुरू थी वेंदा, पर इहे प्रकृति कुझु न कुझु कंदी। त इहे त सीन हलंदी रहंदी, छो दुख जी दुनिया आहे। लेकिन असां भगवान खे छो था यादि करो इन दुख जी दुनिया में, ताकि हिन दुख जी दुनिया में हूंदे हुए भी असां सदा सुख में रहूं, छो भगवान दुख हरता सुख करता है। त बाबा चए थो इन करे हाणे सदा खुद भी सदा सुखी रहो ऐं ॿियनि खे बि सुख जो, गुणनि जो, शक्तियुनि जो दान ॾींदा रहो। मास्टर दाता ठहो। हाणे सभिनि खे इहे दान ॾियो, गुण, शक्तियूं, ज्ञान, मन सां परमात्मा खे यादि करे। स्लोगन आहे, जॾहिं मां मुंहिंजेपन जे भाव सां वैरागी ईंदो तॾहिं बेहद जी वैरागी आहे। हाणे असांखे मां आत्मा मुंहिंजो बाबा इहे सदा यादि रखिणो आहे, त असांजो अहंकार, ममत्व, मोह वग़ैरह सभु ख़तम थी वेंदो। ओम शांति। बाबा खे यादि करो।